बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। वालेकुम सलाम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। आज हम नूरानी कायदे की तख्ती नंबर 2 हरूफ मुरक्कबात पढ़ेंगे। आप भी हमारे साथ पढ़िएगा। इससे पहले आपसे गुजारिश है कि चैनल को सब्सक्राइब कर दें ताकि हर आने वाली वीडियो का नोटिफिकेशन आपको मिल सके। आए आज का सबक शुरू करते हैं। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अलिफ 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 लाम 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 अलिफ बा अलिफ बा अलिफ बा अलिफ बा अलिफ लाम अलिफ लाम अलिफ लाम अलिफ लाम अलिफ लाम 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 अलिफ लाम अलिफ लाम अलिफ लाम अलिफ लाम हा लाम हा लाम हा लाम हा लाम अलिफ लाम अलिफ लाम अलिफ लाम अलिफ बा लंबा बा लंबा बा लंबा बा लंबा काफ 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 बा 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 काफ अलिफ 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 बा काफ्ता बा काफ्ता बा काफ्ता बा काफ्ता ता काफसा ता काफ्सा ता काफसा ता काफ्सा बा अलिफ बा अलिफ बा अलिफ बा अलिफ नून अलिफ नून अलिफ नून अलिफ नून अलिफ ता अलिफ ता अलिफ ता अलिफ ता अलिफ या अलिफ या अलिफ या अलिफ या अलिफ सा अलिफ सा अलिफ सा अलिफ सा अलिफ बासीन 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 यासीन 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 नून सीन नून सीन नून सीन नून सीन तासीन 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 सासीन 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 साजीम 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 ताहा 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 नून खा नून खा नून खा नून खा याहा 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 बाजीम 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 यामीम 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 बामीम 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 नून मीम नून मीम नून मीम नून मीम तामीम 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 सामीम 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 बाया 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 याया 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 नून या नून या नून या नून या ताया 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 साया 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 नून बालाम नून बालाम नून बालाम नून बालाम ता नून लाम ता नूलाम ता नून लाम ता नूलाम बायालाम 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 या तालाम या तालाम या तालाम या तालाम सा सालाम सा सालाम सा सालाम सा सालाम नून बानून नून बानून नून बानून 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 तायानून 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 यातानून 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 यातानून
सासानून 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 हासा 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 खौबा खोबा खौबा खोबा जीमता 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 ताहाता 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 या जीम्बा या जीबा या जीम्बा या जीबा बाखोता बखोता बाखोता बखोता ता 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 हा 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 बाता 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 याहा याह याहा याह ताहा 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 नूनता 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 हा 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 याहाबा याहबा याहाबा याहबा बाहा अलिफ बाहा अलिफ बाहा अलिफ बाहा अलिफ बाहा मीम बाहा मीम बाहा मीम बाहा मीम जीम दाल जीम दाल जीम दाल जीम दाल खादल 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 जीम रा जीम गा जीम रा जीम गा खाजा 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 या रा या या रा या ताजा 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 सीलम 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 शीलम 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 صادبة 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 قابة طابة قابة طابة غاد ألف غاد ألف غاد ألف غاد ألف غا ألف غا ألف غا ألف غا ألف عين زا عين زا عين زا عين زا غين را غين غا غين را غين غا صاد عين صاد عين صاد عين صاد عين غاد غين غاد غين غاد غين غاد غين با عين دال با عين دال با عين دال با عين دال تا غين زال تا غين زال تا غين زال تا غين زال همزة بشكل ألف همزة بشكل ألف همزة بشكل ألف همزة بشكل ألف شكل واو همزة بشكل واو همزة بشكل واو همزة بشكل واو همزة بشكل يا همزة بشكل يا همزة بشكل يا همزة بشكل يا قاف واو قاف واو قاف واو قاف واو فا واو فا واو فا واو فا واو فا قاف لام فا قاف لام فا قاف لام فا قاف لام قاف لام قاف لام قاف لام قاف لام يا فا يا فا يا فا يا فا حميم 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 لام ميم لام ميم لام ميم لام ميم تاميم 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 تا تاميم تا تاميم تا تاميم تا जी बच्चों, आज का सबक यहाँ तक और अगला सबक हम तख्ती नंबर 3 अगली वीडियो में शुरू करेंगे। चैनल को सब्सक्राइब करें। तब तक अल्लाह हाफिज़। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। वालेकुम अस्सलाम व रहमतुल्लाहि व बरकातुहू।